ॐ नमो वेङ्कटेशाय श्रीनिवासदयानिधे शेषशैलनिवासाय सुप्रभातं ददाम्यहम्। कलियुगप्रत्यक्षदैवं करुणासागरशाश्वतम् अलमेलुमङ्गसमेतम् आनन्दनीलयाधिपम् शङ्खचक्रगदाधारं शान्तस्वरूपसुन्दरं पीताम्बरबरं धामं पुण्यमूर्तिं भजाम्यहम्। गोविन्दनामघोषेण गोकुलानन्दकारकं भक्तहृदयमन्दिरस्थं भवबन्धविमोचकम्। वज्रकिरीटविभूषितं वैकुण्ठाधीशमद्भुतं कस्तूरितिलकोपेतं कमलनेत्रशोभितं वेङ्कटाद्रिशिखरस्थं वेदवेद्यपरात्परं सर्वलोकशरण्यं सत्यसङ्कल्परूपकम्। पद्मावति मनोहारं परमानन्ददायकं नित्यमङ्गलकारुण्यं निर्मलात्मप्रकाशकम्। अक्षयपात्रवरप्रदम् अनाथरक्षकेश्वरम् आपद्बान्धवदेवेशम् आर्तत्राणपरायणम्। सप्तगिरुलश्रीनाथं सर्वाभीष्टप्रदायकं स्मरणे सर्वसिद्धिं च सदा भक्त्या ददाति यः। गोविन्द गोविन्देति गोप्यमन्त्रं महत्तरं यः जपेत् भक्तिभावेन तस्य लक्ष्मीः स्थिरा भवेत्। दीपाराधनसमये दिव्यनादविराजितं भक्तकोटुलहृदयंलो भवानीशं विराजते। श्रीनिवास जगन्नाथ श्रीपते शरणं मम वेङ्कटेश दया सिन्धो रक्ष मां करुणानिधे।